बाबा लागू तू। रेणुका गजानन 51, कविताबाई गायकवाड। हा, ये भजनेमध्ये मागणी भेट, भारत चव्हाण। 51। देवा खांब्यावरून शांती, 51 रुपये आशीर्वाद, वर्षातोसाठ। रेणुकाबाई गजानन, जेरे घेर कार्यक्रम छ। रेणुकाबाई गजानन चव्हाण, अनुशांती 51 रुपये आशीर्वाद, वर्षातोसाठ। वा। कविताबाई वसंता भिया। हा, वर्षातोसाठ हमारे कविता वसंता राठोड। अरे वा, गारखेड वर्षात 1 रुपया आशीर्वाद, धन्यवाद, धन्यवाद। करण भजन को। कार्तिकी आषाढी। आणि सोगे। वाटे मुकाम आराम करेन लगे। आराम करेर बाद माई जो आवडे देवासी, जगासी, तो आवडे देवासी भगवान। एकाकीच दिराकीच भगवान है ना? अरे बा, भगवान काई कररे छा महाराज? हा, बा। कोण देखच? दिदी तो चली आवच, पण कोण कोण आयच, कसे कसे रंगेरे आयच, पण भगवान वो दिदी देखरो। वा। मंदिर माहिती बाई, मंदिर माहिती करो। आयच के लागो। मार भक्त गळती आयच आणि काय मांगायचं, काय मांगायवा छ। वा। समजले, समजलो। आणि समजेर बादे सपनेम आयो, सपनेम। आणि सपनेम केलो दमा, उठ। उठ के लागो, उठ। आय, कुछ आय। तो ना प्रसन्न वेगो आणि तारे पेट एक छोरी आवाज के लागो। एक कन्या जन्मेन आवाज, जन्मेन। अब जन्मेन आवाज, पण ओर नाम सुद्धा केलं भगवान, ओर नाम के लागो, जनाबाई पाडे, जनाबाई। पाडे। करण बाई को, पांडुरंग सपने माया। सपने माईती तळपळान, तळपळान, तळपळान उठो। अन केन लगो, उठ, उठ, उठ। सपनो आयो छ, सपनो। आयो। काय आयो सपने? मन असो सपनो आयो छ की आपणेन एक छोरी जन्मीन आवाळ छ, अन वो छोरीर नाम जनाबाई रखाडे केला भगवान। ठीक छ, काई काई वर। छोरी जन्मीन आवाळ छ, वो नाम जनाबाई रखाडे छ, पण जनाबाई जर दूध पियेस्ताळीज आपणे कन रखाडे केला फक्त। वा। नानकीती मोठ वेस्ताळीज आपणे कन रखाडे केला छ, अन वो कळेन लागो, समजेन लागो की दामू सेठ घर लेजान मेले, लेजान मेले आहे। 50 वर्ष, 35-40 वर्ष बाद एक छोरी जन्मेन आहे। वा। अन वो छोरीन टणक में जाय, 50 किलो लाय जाय बाई, अन वो छोरीन लेजान मेले यार, दुसरे घरे कम बला वाटे का? आंग तो 30 वर्ष, 40 वर्ष छेनी, छेनी नको छेनी। अन जन्मेन लगी, करेन लगी, काम करेवाळ वेगी। अन वो लेजान दामू सेठ घर लेजान मेले यार, लेजान मेले आहे। जना छोरी जन्मेन आताच दोई जणान आनंद वेगो, आनंद। अन काय केलं? घरी असो जलमालिये। याडी बाप तुझे मुले माये। घरी असो जलमालिये जनाबाई। याडी बाप तुझे मुले माये। बाप पलंगे परेती हाक मारो जना। तो आपल्याला काही जमेल नाही। सासरवाडी करताय जरा जास्त अंधार होते। हा, भारी असो जन्म लिदिये जनाबाई। हा, बाप शिवणी हाटेन गो महाराज। कत? बाप शिवणी हाटेन गो। आणि शिवणी हाटेती वो छोरीन अच्छे कपडा लायो, अच्छे कपडा। आणि कपडा नानक्या वेजाय, मोठे वेजाय, करताय। वो दुकानदार बोली करणार, आपण वेजाय, बदलान देऊ लागे। मोठे वेजाय, बदलान देऊ लागे। आणि छोरी पलंगे बेसगो, आणि छोरी नाका, बेटा, मला एक कपडा पेर, आणि मन कसे दिखायचे कोण होता। वा। अतरी सुंदर छोरी, अतरी आज छोरी जनाबाई, वा। परंतु वनाचं कोण कडे नजर बादे माई, तो दामू शेठ घर मेलेन आयो छ मेरे सज्जनो, वा। कवडा आता भक्ते मिला, आता संते मिला पडेच, तमार हमार माई काई छेनी काई? करे कहता, भारी असो जलमा। लाड करायची। म्हणून दिले पठाई नेहमीच के लागो। आता लाड न कराणू, लाडेती बाल बच्चा बिघडता के लागो। बरोबर। काम छेडीच खाणू के लागो। शिक्षणे सामू जाय देणू के लागो। आता लाड करायची, लाडेती बाल बच्चा बिघडता बिघड जावे। खणा जमे हेर बातीर माई, दोई जणा तही मंडी तही। मंडी। करे के तो भारी असो जलम। ध्यान आवो, छोरी तनेक वेगीच। देव के लागोच, तार मार बुडा लाग्या, तार मार न मान्या, वंजा धोरणार मत लागो। तो चल जाय, समज जाय, जम जाय, परंतु देवेन चाट मारे, देवेन चाट मारे, हाई मात्र समजाळो कोनी, कळेवाळो कोनी। जनाबाई मोठ वेगी आणि मोठ वेजार बादे दोई जणा निकले बाई। छोरीन लेले बाकी छोरीन दोई जणा आणि कत गे? दामू शेटीर घरे गे। आणि दामू शेटीन के लागे, आई छोरी आजेती तार सामू छ न तूच पालन पोष कर के लागो। वा, वा। कतरा अवघड, कतरा जणेम छोरी मिली, दामू शेटीर घरे मिलणार आहे। हाव। कोड़ा अवघड जर मेरे शेटीनो, कोड़ा मेळ छेनी मेळ। असो भगवान असो खेळियाचा सज्जनो, जनाबेन महाराज के दिनो, संता सत्संगती मनो मार्ग गती कळवा श्रीपती, येणे पंथे, कोईतरी, कोईतरी काही चाल पडगी, कराती चाल पडी, एकादशी निमित्त, हा। तो आज येतानी 15 दनेमा एक दन, ये लाऊडस्पीकर कतरा खर्च छ, ओतरा खर्च आपण शिवरी झाटेन घाल्या असो ना। हा? यान परभातीरो काही बी पण अन्नदान खर्च। हावनी। ई तो हप्ता माई तो आपल्या समाजेन काही चालूच। हा। आणि छोटो मोटो जे खर्च ती काय गांजेनी भगवान नामे शिवाय काही छेनी। म्हणजे तो एकदा जन्मेन आवोच रे, एकदा जायवाळोच, रेवाळो कोनी। कोई आनंद निधे कोनी, निधे। महाराज एक दृष्टांत पूछू, ना हमारो वसंत राठोड केणो छ की बा, हमारा एकादशी बी छ आणि डोकरा पुण्यतिथी बी छ, काही वर्षा मुळे करे केले मेरे सज्जनो। एकच करा, विचारेती रा, विचारेती। रे। रावण आणि राम। हाव। रावण आणि राम। हाव। अतरा फरक। हाव। जेरो मेळ, जेरो मेळ। रावणेर मुंडी कतरी, हात कतरा, जणी कतरी, बालबच्चा कतरा, घर कतरा, काई मेळ छेनी, वाळा जागा झाडे, अंतेन अंत छेनी, रामेकन काई छेनी, काई। पण राम के लागो, राम। हाव। रावण, रावण, हाव। तारे कन से छ, हाव। सारी छ, हाव। पण एक वात ज्यादा छ, एक वात ज्यादा। हाव वात पण, तारे कन अहंकार ज्यादा छ रे के लागो, मार कन अहंकार छेनी, अहंकार। पण रावण के लागो, राम। हाव। अरे राम, तू मन हरायो रे। हाव नी। म हारेवाळो कोनी होतो बडा के लागो। हाव। तू मन हरायो, म हारेवाळो कोनी होतो के लागो। हा। पण म येती हारो छु रे के लागो। वा। केती हारो छु रे, म येती हारो छु के लागो। मारो भाई, हाव। मारे कन छेनी। हा। म वोती हारो छु के लागो। अन तारो भाई तारे कन छ। करतानी तो जीतो छू रे के लागो। अरे वा। आज दी भाई। हा। रोदरा समाज के नागे वाघ जरा आवगो, दोई भाई देखे वाघ होटो धासच रे। रोदराती धासरे महाराज घरे लोक आवा। वाघ, वाघ चमकत। रावण के लागो, राम, हा। मताती हारे न काम कोनी वेतो रे। हा रे। पण काई करू के लागो, हा। मारो सगो भाई, मारकन छेनी, मारे कन छेनी, करन म हारो छू रे के लागो। अन तारो भाई, तारे कन छ, करतानी तू म हरायच के लागो। अतरी भाई भाई ताकत, अतरी भाई भाई ताकत। से जायवाळ थारे, कोई रेवाळ कोन रेवाळ। हाई जायर चलेगी। मामा चलेगो। रामभाऊ महाराज। रामभाऊ महाराज चलेगो। मा मोते पाय तो। तम क्यों घणो पराई मारो करता। काई विलास मोर? हा, हा। देखे लागी। बस। जसो, जसो, न आपल्या मरस। हा। का? हा चेला कतरा लोक जावच रोणो छेनी मेळ। छे। अरे आरे चा, जारे चा, सूरज किरत बड़ी बिन बन की। उड़ जाए। सूरज जो जाती रहे, लेकिन बाबा, किरत कभी न जाए। कभी न जाए। हाई खामारी बंदी चल जाए। नाक्या पोत्यार ये, जे तानी फटू जरी ये फटू। अरे बाप, एकादस साळे मामा फटू छे रे। नाम न मालूम तो चाले, एकादस विधी ती, वो मामा फटू छे। आज वो जीव मरतानी जीवते छे, जीवते। हाय, आणू, जाणू, दादा चलेगो, पंजा चलेगो, आपण भी जायवाचा, नात्या पुत्या रेवाच रे। करण भजन को, आणू जाणू मानवतारी। ए भजन बद्दल हमारे हरिभक्त पर हमारे कने हमारे जीवन प्रेम देवाळे विलास महाराज, ये हमारे विलास महाराज शांति, हमारे नंगारा वादे के लिए एक दूसरा आशीर्वाद, धन्यवाद, धन्यवाद लगे दे दे विलास होना। वो साथों साथ महाराज, मन द्याळा जो, तमर द्याळा जो। हा, बोल बारे। सविता। सविता। हा, सविता देवीदास पाकणी। हा, सविता देवीदास पाकणी। ये रोहिदास, ये बापूर छोरी, बोलो साथी। हमारे वसंता झिलकरे एक दूसरे का आशीर्वाद में धन्यवाद, धन्यवाद। करण भजन को आणू जाणू मानव। चालेर महाराज जोरेम। खरो बोलो, बोलेम तारो हित छ हित। हा, महाराज फोन आयो। महाराज, हा बा। भजन आणो लागस। हा। आऊस। हा। नाहीतर महाराज, देखी बा, पाणी से मला आणो कोनी ढाळो। खरो बोलो। हा। खरो बोलेम हित छ। आऊचू, आऊचू। अरे, आवाळे छ रे। कसेन बलाव तुम वाडी रे, तू छोरा आवळ छ रे। बाकी असं बोलावं कशी बी। हा। पण खरो बोलो, बोलेम सेरो हित छ, हित। आछो बोलो, आछो बोलो। हित ते करावे देवाचे चिंतन। चिंतन। भगवानेर नाम लो रे, भगवानेर नामे आतरी ताकद छ। वाह। नामे आतरी ताकद छ। मामा केलागो, सात रांधण, सात रांधण पापेरी भरो, पापेरी। परंतु शेवटी, शेवटी कोईतरी कान पुकारेवाळे मळे। वाह। मळे वाले केलागे, अरे काई छ? कोनी, कोनी, कोनी। फर उलटो फेर राम, मरा, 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 राम, राम, राम केता वालेर वाल्मिक वेगो, यूट्यूब चालनेवाळा। ऐसे गुरुजी महाराज। वालेर वाल्मिक वेगो। हा। नाम ले नाम। हा। छोरान काईच कोनी आतो। भजन, भजन काईच करीनी। लगाए सरा दोरा। म लगा मग 15-20,000 रुपया। एक कधी 2-3,000, वर कधी 3,000, 4-5,000, पाच पुरा शटल जमाय। अन जमरोच। कसं काय? पण जमरोच मस्त। मस्त तेरे कसं? जमरोच। जमाव, कोईतरी जमाव, पण भगवानेर नाम लो नाम। वाह। तो पत्तारा में पिसा छेनी। तो ये सर पिसा छेनी। छेनी। तो कधी जत्राम जान पिसा छेनी। आज काही कंपनी जो मांग, तो देवाळे घणे छे। फक्त कस सारू? भगवानेर नामे सारू, नामे सारू। आज। आणि पुण्यतिथी छ, एकादश छ। ये विचार करायचा, महाराज, मला विचार एकादश छ। आणि एकादश बी छ केलागो, आणि दुसरा पुण्यतिथी बी छ। हा, पुण्यतिथी छ। भाग्यवंती घरी भजन पूजन, त्याची वाट पाहावे रघुनंदन। अरे, तेरसा कोनी वेरे छ मामा, हमार साम तेरसा कोनी वेरे छ, काई काई। आणि पुण्यतिथी ध्यान करेवाळा बेटा, बेटा कतरा भाग्यवान छ, ये विचार छेनी, विचार। वो याडी वो बाप, बेटा सारू, बेटी सारू काई करच, प्रत्येक माणूस सेन बाल बच्चाच काई न करावे, काई न करा बाल बच्चा सारू। आणि आपण चलदार बादे मा तेरसेन पुण्यतिथी ध्यान करेन काई फायदो छेनी, काई फायदो? ती घर ती लढाई मारायला जाव। लढाई मारायचं। हा, ती मार बापेर घागर मारायचं, मार बापेर झुलचं, मार बापेर दिये करचं। आणि पुण्यतिथी करणी, थोडाफार करणी, भगवानेर नाम लगी घरी लाग, ये घणो कटाळो, घणो कटाळो। सारू याडी काई कष्ट भोगीच, वो याडी मालम, याडी मालम। दूध परताणी मोठो केली वाघे नाई, वाघे नाई। दूध पराताणी मोठो किदी वाघे नाई रे भला, वाघे नाई। दन जारे याडी बापेर वेला नाई। हमार समज बात छ। अतरा वेला छ, अतरा वेला छ। दूध पराई। अरे, बाटी नाकतू नाकतू जर रोवेल नको। जागस तामटे मातो मेलताळी तो झोळी हालाई तो दूध पराई। वाह। आणि वर तेरसो पुण्यतिथी छेनी, तर अतरा बेईमान कोई छे, बेईमान कोई। करण बाजू दूध पराताणी मोठो किदी। पगेन दम छेनी। एकी आळी चार चार वेळा हिंडी। ए, महाराज, कोई कर पांच, दोई जणा चालो। दोई जणा चालो। मारे एक छोरा छ। मार बाया, मार छोरा बाया। कतरा विचार, कतरा हुरपा याडी बापेन, नवे कपडा पगेन दम छेनी, कोनी कोनी आज जलसा, आज जलसा। मार छोरा बाया, खुशी ब्यान छ, डीजे छ, सारी छ, कायन छ, सुई छ, समदी आछो छ, से चालो। से चालो। अतरा हुशेती वाया करेर बादेर माही। Miss call. हा। एवढी मिस कॉल। याडी बापेर सोय छेनी सोय। तेरे दूध परातानी मोटो कीदी। अतरा प्रेमेती, अतरा एती पोसेर बादे। हा। मेरे भाई, याडी बापे भूल जाव छ। हाव नी। भूल जाव छ। कती सण तेवार छेनी, कती नेवत छेनी, कती काई छेनी, अतरा भूल जाव छ मेरे सज्जनो। तो कहा रे, आपण एक दन तो जायवाळ छा वीरा। हा। रेवाळ कोण रेवाळ? कोण रे गोत्र आपण रेवाळ छा। पण आपण रेवाळोच काई। हा। आपण नाम रेवाळ, नाम रे वाळो। आपण शेवटी भजन बोलायचं। आपण अपेक्षा छ, ये लोक युट्यूब आपण जत पृथ्वी टकरी छ, वते ताणी हाई, खांबेवाळी एकादस, हा। सिद्ध करेच, व सर्व आपण आयचा। हा। आता शेवटवर भजन बोलता आपलो कार्यक्रम बंद करेल। हा। एकदा जीवना। गोसाई आयो 12 वाजता बाई। वा। 12 वाजता गोसाई आयो, हा। सारे तांडेन मांग लीधो। वा। घणस घणस आत दी ते पाली भर स्वाबीन हे दी। हा। महाराज सिर को भेट गो। क्यों आओगी? महाराज बराबर। हाई मोट काई बिल्डिंग दिखारीच कला, हाई मोट माळो काई दिखारीच कला, हाई भलोशी जगह दिखारो छ। हा। वत चमत्कार छ कला, वत छ कला, तारो बजेट कला। वा। काई बजेट छ बा? वतच पूछ लीधो। आसो बजेट छ कला गो, आवडे इस्टेट छ, 50 एकर खेत छ, वा। पाईपलाईन छ, बळद छ, गाडी छ, सांडा छ, मोटर छ, ट्रॅक्टर छ, सारी वात छ। पण एकुलता एक बेटा, एकुलता एक बेटा। अब भार फरेवाळो, भार फरेवाळो रप्या माईती झट हुशार होच। भार भजन करीन जावो, तसं काहीतरी। लगेच बरोबर पुरता, लगेच बजेट आहे पुरता, बजेट लगेच बरोबर पुरता। बाप कोई कसे म्हणत, काय म्हणत, खूप बोला, काय बोला, काय बोला, काय नाही ते जो हूँ, हूँ कर पुरा पण आगर निकळत। तो आयो, तो कला कोण काही थोडासा जमच करू। वा, वा। देश करून मग येडू जुगाय कला, मन सारी जमच, सारी। तोने लागावत रप्या मळच, तोने एक पिका भरण स्वाबीन मळच। पण तोने कला शिकवू, कला। शिकाऊ। कला शिकवू, कला। शिकाऊ। हा, काई, एकुलता एक छोराच केला गो। आवडे इस्टेट छ, एकच बेटाच केला गो। जारो केला गो। आलन करते तर केला गो, पाळी खूपच जाय केला गो, खूपच जारो केला गो। अन छोरा आवच केला गो। अन तार छोऱ्या मे राग काढे केला गो, राग। हा। तर कन काई वेळ कोण। अन हा, आसको छोरा डिले फेक दिरो केला गो। वा। छोरा डिले पर फेक दिरो। वा। वो तो मन घणो समज केला गो, पण तांडेवाळ कुठे करता, मन काम काम करून केला गो, चार दिपाली गोळा गो तुम्हारा मले, चल जाऊ चुकला गो। वा। राग फेक दिनो, अन छोरा काढो गळे मे रुमाल। अन पेटेन पकड़ो, अन फेर फेर काती आळोटेन लगो, आळोटेन। लगे। मरो केला गो, अब कतरा को पेट दुखरो, तमे केतु आणि केन तो कुपड़े नी। अन हानु केन नोन महाराज आंग चले गो, आंग। चले। एकुलता एक, आवडे इस्टेट मालक एकुलता एक, अन भार निकल देखो तो, भगवो कपड़ा वाळो होतो, जारो। महाराज, होटो आजो, मार छोरान काई वेगो छ? जे लागो जो दुश्मन मार छोरान बचा, मार छोरान। बचा। केला गो, ठीक छ केला गो, बचावू छु। पण केला गो, तम तयार छो काई? मांगणी, पर लो, बंद वडे वाळो नंबर मांगले निकला दे तू नी। काय हाय काय? कोणी तमार तयारी छ काय केला बचा? केला हमार तयारी छ, ठीक छ केला। पण येन औषध लागत, औषध। लागे। ए, काय लागत? आधो गिलास दूध लागत, आधो गिलास दूध। लागे। आधो गिलास दूध लागत केला, ठीक छ, आधो काय मांगो, टाकी भरेन मांगणी, अब काय कमीच काय, कोई केला आधो गिलास दूध लाग, सपड़ की आधो गिलास दूध लिया ना, आधो गिलास दूध लाय। आणि वो छोरा ने 10 एक राख काढो, देखता, टुकड़ा टुकड़ा देखता, आणि दूधेमा नाक दिनो, 10 एक, हला नाही किलो, आणि डोकरा केला, डोकरा, हाय दूध पिला, हाय दूध। पिला। अब डोकरा, हाय दूध पिऊ तू बडे, दूध पेती वचा काय, वचा? काय? येती काहीच वेळ नाही केला, 15 ते 20 मिनिटे माई हाय छोरा पेट भांदा मरे वाळो छ। काय? मरे वाळो छ। वा। आणि हाय तू दूध जर पिल तो ऊ बच जाचं, तू मर जाय, तू मर। जाय। मर जायची किता तो करा, इंगी किता लागे। अरे बाप रे। हा, महाराज, हा, महाराज केला गो। एक पक्षा दुसरो चाहिए। बाई सामचं मान देखील केला गो। मार के हिम्मत चाले, हिम्मत। चाले। कुण केरस? कुण केरस हे बदले बोल रे चा? कुण केरस? जमीन। अब डोकरा मला दी वेळा मारो तो छोरा पर जाण दी वेळा वडा मारो तो। हा। ये दी तिकीट लागे। पण महाराज जमीन केला गो बाई सामो। ठीक छ। बाई दे, बाई तिकीट लागे रांगा का जो चार वेळा शिलक मारो। आणि बाळा बाई, हाय दूध पी, हाय दूध। बराबर जाओ। केला गो। महाराज काय असो? वेन काय वेनी केला गो? आपण तर 15 मिनिटं लगेच केला गो। 15 मिनिटं माई केला गो। हाय छोरा मरच। आणि हाय दूध तर तो पिल केला गो। तू मर जायची तार छोरा बच जा। छोरा बच। जावे। महाराज। हिम्मत कोनी चाले, हिम्मत कोनी? चाले। हा? हिम्मत कोनी चाले केला गो। ठीक छ। अब एक रे की एकच। हा, वो तो काहीच कमाई रे, काहीच कमाई नी, पण बाप पडदी पाडत, हा, सांग पडदी। एक जर गरीब मास्तर गरीब सुमा, ती पडदी पाडत नाही। बोडी। मग कमाई कसं, काय कमाई? हा, हा, हमारो कधी हमारो? हाऊ बेटी। हनु प्लास्टर घर, हनु बेटी काय सोपा घर काय, हनु बेटी चार वेळा शिलक फेरो। बाई तू पी। डोकरा कमी रोडतो, महाराज, डोकरी होती थोडी कमी रोडती, पण हाईवा आसरोती आवडा, आवडा इचेटाळो जर मरगो, तो मारो काई वे, मारो काई? चार वेळा शिलक मारो। अंगारिया, चार वेळा शिलक मारो न केला बाई, हाई ले केला। रात्री सोपासली। येती काय यायचं? अरे काय नाही केला। तू मर जाईन तार मारा जीव। महाराज, करा मी ते महाराज। अरे साटा तोळ्यावर मळगो तरी चाले, पण मग पिये नकाम छे, नकाम। कोई केरी छेनी, कोई केरी। कोई जगह कोई केरी छेनी, स्वतःच वाल्या कोळी स्वतःच किदो आणि स्वतःच करो, स्वतःच। करे के कुणाचा आहे पंढरीनाथ। कृष्ण भगवान की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। पावन जगद्गुरु सेवालाल महाराज।